वो देखा और वो फिर यहाँ लगा सही गाल है सही तो बाबा असांजो राग सा वीडियो में ॻाल्हि कंदासीं ॿ सिंध जा बहितरीन फनकार जंहिंखां हिकिड़ी औरत ऐं ॿियो हुयो मर्द। हिकिड़े जो नालो जलाल चांडियो, ॿिए जो नालो फौदिया सूमरो। हिकिड़ो कल्ह तव्हांखे असां वीडियो ॾिनो हुसीं, ॿिन्हिनि जे बारे में तव्हांखे ॿुधायोसीं। अॼोके वीडियो में तव्हांखे ॿिन्हिनि जे बारे में ॿुधाईंदासीं त जलाल चांडियो ऐं फौदिया सूमरो जॾहिं नवां नवां फनकार थिया त पोइ सेरा ॻाईंदा हुया ऐं माण्हू रिक्वेस्ट बि कंदा हुया। जलाल चांडियो बि मर्द हुयो, फौदिया सूमरो त ख़ासि करे सेरा ॻाईंदी हुई ऐं ओस पास में जेके बि शादियूं थींदियूं हुयूं उहे कवर करे फौदिया सूमरो। ऐं उन टाइम में दोल वग़ैरह बि कान हूंदी फौदिया सूमरे वटि, सिर्फ़ु थाल खणी उन ई घर जो थाल वॼाए करे उते सेरा ॻाईंदी हुई। लेकिन फौदिया सूमरे जो आवाज़ु तमामु बहितरीन हुयो। पोइ फौदिया सूमरे खां जॾहिं माण्हू तारीख़ वठणु वेंदा हुया त पोइ लिस्ट में नाला जंग में ओ जाफर अली के तू हथ तू जाग जी मुजी सिर वट भली लिखी करे वेंदा हुया। पोइ फौदिया सूमरे खे उहा लिस्ट ॾींदा हुया त बाबा हे घोट आहे ऐं हे घोट जा चाचा ऐं मामा आहिनि, हिननि जे तर्ज़ ते हिकिड़ो सेरो ठाहे करे पोइ जेको आहे सो फलाणी तारीख़ ते अची ऐं सेरो इहो ॻाइजां। त पोइ अहिड़े तरीक़े सां फौदिया सूमरो वञी उन्हनि घोटनि जा नाला वठी करे जेको आहे सो सेरा चवंदी हुई ऐं तमामु घणो माण्हू उन खे पसंदि बि कंदा हुया। आवाज़ बि तमामु बहितरीन हो फौदिया सूमरे जो। ऐं उन खां अलावा फौदिया सूमरो हिकु ग़रीब ख़ानदान सां तालुक़ रखे पई ऐं पंहिंजे रोज़ी रोटी वारो सिस्टम बि हलाए पई। पोइ आहिस्ता आहिस्ता जॾहिं अॻिते वधियो त पोइ हिकिड़े चकर रेडियो पाकिस्तान ते उन जो प्रोग्राम आयो। पोइ उन में जेके उन गीत ॻाया त उन गीतनि खां पोइ फौदिया सूमरो तमामु घणो मक़बूल थी। पोइ शादियुनि जा जेके फंक्शन थींदा हुया उन्हनि में हिननि खे घुराईंदा हुया माण्हू, उते को हिकिड़ो अधु सेरो ॻाई छॾी त ॻाईंदी, न त पोइ कलाम चवंदी फौदिया सूमरो। पोइ तमामु घणी सिंध जी मक़बूल तरीन फनकार थी। जलाल चांडियो बि अहिड़े तरीक़े सां सेरा वग़ैरह चवंदो हुयो ऐं घोटनि जा नाला करे ऐं अहिड़े तरीक़े सां माण्हू जॾहिं तारीख़ वठणु वेंदा हुया जलाल चांडियो रोई लुढ़के उगी अजे आया रोई लुढ़के उगी अजे त पोइ पने ते नाला वग़ैरह लिखी करे जलाल चांडिए खे ॾेई ईंदा हुया त बाबा फलाणी तारीख़ शादी आहे, हिन तारीख़ ते हिकिड़ो लाॾो बि ठाहे तयारु करे ऐं असांजे प्रोग्राम में अचिजां दावत। अहिड़े तरीक़े सां माण्हू ॾेई वेंदा हुया जलाल चांडिए खे। दोस्तो जलाल चांडियो तारीख़ूं पंहिंजे बुक ते लिखाए छॾींदो हुयो। एतिरियूं तारीख़ूं मिलंदियूं हुयूं जलाल चांडिए खे जो जलाल चांडियो फारिक़ न रहंदो हुयो। पोइ जंहिं बि शख़्स खे ओस पास में किथे बि शादी पंहिंजी कराइणी हुई त उहो शख़्स पहिरीं जलाल चांडिए खां तारीख़ वठंदो हुयो। उन खां पोइ वञी शादी वारो सिस्टम पंहिंजो हलाईंदो हुयो। कार्ड छपराई या कंहिंखे दावत ॾिनई पंहिंजे मिट माइटनि खे, पोइ वञी सॼो फंक्शन कराईंदो हुयो। दोस्तो जलाल चांडियो बि पंहिंजे दौर में लाॾा तमामु बहितरीन चया, लेकिन आहिस्ता आहिस्ता जॾहिं जलाल चांडियो मक़बूल ऐं मशहूरु थियो पोइ जलाल चांडियो आहिस्ते आहिस्ते लाॾा चवणु छॾे ॾिना। पोइ जलाल चांडियो कलाम ॻाईंदो हुयो ऐं जेको आहे सो जेके बहितरीन शाइर हुया सिंध जा उन्हनि खे तमामु घणो जलाल चांडिए ॻायो ऐं हिंद सिंध में तमामु घणो मक़बूल थियो। दोस्तो इहे ॿई फनकार सिंध जा तमामु बहितरीन फनकार आहिनि जिन्हनि जा अॼु 2025 ताईं बि उन्हनि जो नालो हले पियो थो ऐं उन जा गीत ऐं उन्हनि जा कलाम माण्हू ॿुधनि पिया था ऐं हज़ारनि जी तादाद में यकीन ॼाणियो उन्हनि जा परस्तार सिंध में मौजूदु आहिनि जेके अॼु ताईं बि इन्हनि खे प्यारु ॿिन्हिनि जेको आहे सो फनकारनि सां कनि था। त वॾी महिरबानी कंदासीं के नेक्स्ट वीडियो में तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह।